बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्यारे नाजरीन, आज के इस वीडियो में अल्लाह ताला को राज़ी करने के लिए जो दुआएं हैं वो दुआएं आपको बताएंगे, सिखाएंगे। बहुत आसान सी दुआएं हैं। आइए इन दुआओं को हमारे साथ साथ पढ़ने की कोशिश करें और तवज्जो से सुनें। अस्तग़फिरुल्लाह, ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, अशहदु अन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर, या अरहमर राहिमीन, हस्बुनल्लाहु व निअमल वकील, इहदिनस सिरातल मुस्तकीम, कुल हुवल्लाहु अहद, अल्लाहुस समद, लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। कुल या अय्युहल काफिरून, ला अअबुदु मा तअबुदून, वला अंतुम आबिदून मा अअबुद, वला अना आबिदुम मा अबदतुम, वला अंतुम आबिदून मा अअबुद, लकुम दीनुकुम वलिय दीन। कुल अऊज़ु बिरब्बिन नास, मलिकिन नास, इलाहिन नास, मिन शर्रिल वस्वासिल खन्नास, अल्लज़ी युवस्विसु फी सुदूरिन नास, मिनल जिन्नति वन नास। कुल अऊज़ु बिरब्बिल फलक़, मिन शर्रि मा खलक़, व मिन शर्रि गासिकिन इज़ा वक़ब, व मिन शर्रिन नफ़्फ़ासाति फ़िल उक़द, व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम, ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम, लहू मा फिस समावाति व मा फिल अर्ज़, मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि, यअलमु मा बैन अयदीहिम व मा खल्फ़हुम, वला युहीतून बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ, वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्ज़, वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। अस्तग़फिरुल्लाह, ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, अशहदु अन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर, या अरहमर राहिमीन, हस्बुनल्लाहु व निअमल वकील, इहदिनस सिरातल मुस्तकीम। कुल हुवल्लाहु अहद, अल्लाहुस समद, लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। कुल या अय्युहल काफिरून, ला अअबुदु मा तअबुदून, वला अंतुम आबिदून मा अअबुद, वला अना आबिदुम मा अबदतुम, वला अंतुम आबिदून मा अअबुद, लकुम दीनुकुम वलिय दीन।
قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. قل أعوذ برب الفلق من شر ما خلق ومن شر غاسق إذا وقب ومن شر النفاسات في العقد ومن شر حاسد إذا حسد. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. أستغفر الله لا حول ولا قوة إلا بالله. لا إله إلا الله محمد رسول الله. أشهد أن الله على كل شيء قدير. يا أرحم الراحمين حسبنا الله ونعم الوكيل. اهدنا الصراط المستقيم. قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. قل يا أيها الكافرون لا أعبد ما تعبدون ولا أنتم عابدون ما أعبد ولا أنا عابد ما عبدتم ولا أنتم عابدون ما أعبد لكم دينكم ولي دين. قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. قل أعوذ برب الفلق من شر ما خلق ومن شر غاسق إذا وقب ومن شر النفاسات في العقد ومن شر حاسد إذا حسد. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم.